छत्तीसगढ़ हाईकोर्ट के पूर्व चीफ जस्टिस टीबी राधाकृष्णन के होइस निधन। लंबा समय ले बीमार राधाकृष्णन के कोची के एक अस्पताल म चलत रहिस इलाज। चीफ जस्टिस के अलावा तेलंगाना राज्य बने के बाद बने रहिस पहली चीफ जस्टिस। धमतरी म अवैध रूप ले गांजा के परिवहन करत तीन आरोपी ल करे गइस गिरफ्तार। नगरी सिहावा रोड म चेकिंग के दौरान पुलिस ह तस्कर मन कना ले 6 लाख के 63 किलो गांजा करिस जब्त। दुर्ग के देशलहरे नगर वार्ड 24 म फूड सेफ्टी डिपार्टमेंट अउ पुलिस टीम करिस छापामार कार्रवाई। एक गोडाउन म दबिश दे के 10 लाख कीमत के 89 बोरा पान मसाला करे गइस जब्त। गोडाउन मालिक सौरभ जसवानी ऊपर एफआईआर दर्ज। बीजापुर म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच संघर्ष लगातार हे जारी। आईईडी बेस कैंप सारकेगुड़ा अउ बासागुड़ा इलाका म सीआरपीएफ कमांडो टीम ह एक आईईडी बरामद कर नक्सली मन के बड़का साजिश ल करिस नाकाम। सूरजपुर के ओड़गी ब्लॉक म एक अउ बाघ के होइस दस्तक। बिहारपुर अउ ओड़गी म कई ग्रामीण मन बाघ देखे के करिस दावा। एला देखत हुए वन विभाग जंगल म लगाइस सीसीटीवी कैमरा, साथ ही गांव म कराइस मुनादी। मनेंद्रगढ़ के पोड़ी थाना क्षेत्र म झाड़ फूंक के बहाना नाबालिग ले होइस दुष्कर्म। आरोपी ह नाबालिग के घर म घटना ल दिहिस अंजाम। पीड़िता के शिकायत म आरोपी रामनारायण रजक ल करे गइस गिरफ्तार। रायपुर, महासमुंद समेत आसपास के क्षेत्र म घूम-घूम के वाहन चोरी करइया गिरोह के पुलिस करिस भंडाफोड़। गिरोह के तीन सदस्य मन ले 30 लाख रुपया के चोरी के 33 दुपहिया वाहन करे गइस जब्त। जांजगीर चांपा शिवरीनारायण थाना क्षेत्र के एक विधवा महिला ल चिरमिरी निवासी युवक ह सस्ता दाम म जमीन देहे के झांसा देके अउ दोस्त संग मिल के नौकरी लगाए के नांव म कुल 12 लाख के करिस ठगी। दूनों आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर म मारपीट म घायल युवक के होइस मौत। ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष रवि प्रताप सिंह के बेटा शैलेंद्र सिंह ऊपर लगिस आरोप। मृतक के आखिरी बयान के वीडियो होवत हे वायरल। जनकपुर पुलिस ऊपर एफआईआर नइ लिखे के परिजन लगाइस आरोप।